नौशर फिरोज़ मामा खे ख़बर ॾींदा हलूं। डिस्ट्रिक्ट रिपोर्टर मोहम्मद हसन सूमरो जी रिपोर्ट मुताबिक़ यूसी पालहानो में नओं सेक्रेटरी मुक़ररु। चेयरमैन पारां सियासी इंतकामी कार्रवाई। सेक्रेटरी खे चार्ज ॾियण खां ठुप जवाब। यूसी पालहाने जो अवाम सर्टिफिकेट लाइ दरबदर। चेयरमैन पंहिंजे उहिदे ते क़ाइम। सेक्रेटरी खे चार्ज न मिली सघी। ज़िला नौशर फिरोज़ में वधायल यूनियन काउंसिलनि जा नवां सेक्रेटरी मुक़ररु कया विया, जॾहिं त यूसी पालहानो में नओं सेक्रेटरी ज़ुल्फ़कार उजड़ खे मुक़ररु कयो वियो आहे। पर यूसी पालहानो जो चेयरमैन सेक्रेटरीअ सां सियासी इंतकामी कार्रवाई कंदे खेसि चार्ज ॾियण बजाए रुलाए रहियो आहे ऐं खेसि सेक्रेटरी जी चार्ज ॾियण खां खुतो जवाबु ॾेई छॾियो, जंहिं सबबु केतिराई यूसी पालहाने जा रहवासी सर्टिफिकेटनि खां महरूम थी विया, जॾहिं त चेयरमैन जे अहिड़े अमल ते यूसीअ जे अवाम में सख़्तु मायूसी छायल आहे। होॾां मुख़्तलिफ़ सियासी तोड़े समाजी तंज़ीमुनि जे अॻुवाननि चयो त चेयरमैन फौरी तौर ते इंतकामी कार्रवायूं बंदि करे ऐं सेक्रेटरी खे चार्ज ॾे, जीअं यूसीअ जे अवाम जा मसइला हल थी सघनि। ॿी सूरत में सख़्तु एहतजाज कयो वेंदो।